असलामकुम दोस्तो मां आहियां सौराब सुमरू ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो सुफ़ी सतारी खादिम हुसैन कलोड़ो जो यूट्यूब चैनल तमामु बहितरीनु यूट्यूब चैनल आहे जेके तव्हां लाइक कयो सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो ऐं असांजा हीअ जेके सुफ़ी रागी आहिनि इहे मोहबत जो पैगाम ॾींदा आहिनि अमुन जो पैगाम ॾींदा आहिनि ऐं तव्हांखे जेकॾहिं पाकीज़ा शाइरी ॿुधणी आहे अलस्ती शाइरी ॿुधणी आहे ऐं पुरसोज़ कलाम ॿुधणा आहिनि ऐं जेके मुख़्तलिफ़ु तव्हां दरगाहनि ते पर जीअं त अॼुकल्ह सोशल मीडिया है। है जो दौरु आहे ऐं असांजा जेके सूफी फ़क़ीर आहिनि इहे फ़क़ीर मंच माण्हू आहिनि फ़क़ीर तबियत जा माण्हू हूंदा आहिनि उन्हनि में खादिम हुसैन कलोड़ो साहिबु बि हिकु आहे ऐं असांजो ॾाढो सुठो दोस्त आहे ऐं असां हिकिड़ी मुर्शद जा मुरीद बि आहियूं साईं साहिबु करीम जन जा जोक शरीफ़ वारनि जा सो मुंहिंजी तव्हांखे इहा अपील आहे हथु ॿधी करे त इन चैनल खे लाइक कयो सब्सक्राइब कयो ऐं शेयर कयो ऐं ईअं ई असां पंहिंजे माण्हुनि खे पंहिंजे फ़नकारनि खे प्रमोट करे सघूं था हिन सोशल मीडिया जे ज़रिए ऐं ख़ादिम हुसैन कलोड़ो साहिबु जेको आहे इहो पूरी दुनिया में अमन जो पैगाम पहुचाए थो सुफ़ीज़म जो पैगाम पहुचाए थोमी सुफ़ी इज़म जो इहो ई हिकिड़ो मंशूरु आहे त प्यारु मोहबत अमन ऐं आश्ती असांजी जेका पूरी दुनिया में इहो पैगाम फहिलायूं पिया असां मज़ा जे ज़रिए तव्हांजी दिलि ॿलायूं पर जेके

घणे खां घणा हिननि जा जेके कलाम आहिनि उहे दुनिया ताईं फहिलायो शेयर कयो माण्हुनि ताईं पहुचायो त असां जेके सिंधी आहियूं इहे अमुन परस्तु आहियूं अमुन पसंदि आहियूं ऐं प्यार ऐं मोहबत रहण वारा माण्हू आहियूं वॾी महिरबानी